अगर आप भी चाहते हैं मां शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन के घंटी को दबाना ना भूलें। आपके साथ जहिया धराई बेले कोहरा में दाबी गे, अगिला पिछला करी बहु सब गे। जहिया धराई बेले कोहरा में दाबी गे, अगिला पिछला करी बहु सब गे। तू ही बसल छी ढेर दिन से छौरी हमरो ध्यान में। हे गे चुम्मा हले बहु, हे गे चुम्मा हले बहु, हे गे चुम्मा हले सामान में अनटीना धसाई दुकान में। हे गे चुम्मा लेबो तोर सामान में अनटीना धसाई दुकान में। चुम्मा लेबो, चुम्मा लेबो, चुम्मा लेबो, चुम्मा लेबो तोर सामान चलाई छी कमर हिला के गे, गली में हल्फा मचा के गे। हमरा तो पागल बना देलही धीरे से मुस्का के गे। हे गे चलाई छी कमर हिला के गे, गली में हल्फा मचा के गे। हमरा तो पागल बना देलही धीरे से मुस्का के गे। तोहरे है नाम रहै छौ गोरकी हरदम हमर जुबानी में। हे गे चुम्मा लेबौ, हे गे चुम्मा लेबौ, हे गे चुम्मा लेबौ तोर सामान में अनटीना धसाइबौ दुकान में। हे गे चुम्मा लेबौ तोर सामान में अनटीना धसाइबौ दुकान में। देखी के चढ़ल जवानी गे, कुमार शर्मन के मन नहीं मानी गे। छोड़ी दे अब नादानी गे, बहिया में आजो रानी गे। हे गे देखी के चढ़ल जवानी गे, कुमार शर्मन के मन